सासू जी, फालतू री जिद कोनी करो। बीनणी, जिद थू करे री, मैं कोनी करूँ री, थू थारी जिद छोड़ दे। थाने कह दियो सासू जी, थे थोरे बैठ जाओ बोला बोला, अबके तो म्हारी वारी है। बीनणी, थारे तो रोज फालतू रा नी, नवा नवा चोचला याद आबो करे, ओ नी ने वो नी ने, म्हारी वारी है, मैं थाने कह दियो। सासू जी, थे इन बुढ़ापा में पैर ने जाओ कठे, यूं बताओ मने। ससुर जी, अबके तो मैं कहूँ री हूँ, म्हारे अगर रखड़ी को घड़ाई नी, तो मैं तो विघन करूला विघन। ठेठ विया वियो जदी रा किया के हाँ, वो बोरलो लई ने दे दियो कि हाँ, लड़ो पी करावो, रखड़ी पी करावो, पी करावो, कद को करावो, यूं को। मेहंदी में कहो कि मेहंदी वका दे, मेहंदी वकी जणे करावो, रायड़ो वका दे, रायड़ो वकी जणे, रायड़ा ने कई मेहंदी ने कई कराया, कई वडाया, हैं? ने अजे मारे रखड़ी कोई घड़ावीजी नी। बीनणी, मारी टोपस टूटो ने 12 महीना विया है। अबे मैं ही बोंडी फरू री हूँ। पहला मारे टोपस घड़ावणा बीजा। थे इन बुढ़ापा में टोपस पहन ने कठे जावो? यूं कोन लटकी ने दुखी ने कठे टूट जाई कर जाई तो जावो तो थोरे तो कोई पहनना नी अबे। अबे तो थे तो राम राम करो, थे तो यूं करो, कंठी पहरो, तुलसी री माला पहरो। ओए बीनणी, बुढ़ापो ने बुढ़ी कने कह री हो? बुढ़ी वही थू, थारी माँ मने बुढ़ी केवे। अरे मैं तो अजे जवान हूँ, अजे तो मारे टोपस कराया पछे मारे नी ठूसी करावणी है। हाँ सासू जी, हैंग थोरीज घड़ावणा, बीनणियो तो अठे यूं ही फिरी। बीनणी लई कान वास्ते, पछे थे खुद रीज घड़ावता नी हैंग। हाँ, वैसे नी होनो मंगायो जो कोई थो पूरो कोई लावीजो नी। वो बोर लई ने नोकियो। हाँ, जण पछे नी रखड़ी करा दो कोनी अबे। कितना वर विया रखड़ी कराओ, कराओ, क्या तो करावीजो कोनी थो। अरे, थे क्यों अठे झमेलो करो हो? थ्रेसर आई ने ऊभो है, गऊं कढ़ावो, अजे गऊं निकलिया ही कोनी ने पहला ही सोरे लड़ाई स्टार्ट वेगी कि कोई करावणो, कोई नी करावणो। पहला गऊं कढ़ावो तो खरी। यूं करो, थे काम करो दोई, जको हकरो काम करी, हलो काम करी, वने तो घड़ावो, ने जको नी काम नी करे, वा बैठी रही। अभी देखो। पापा जी, थोने कितना साल विया कहतो कहतो ने बीनणी अतरो काम करा दो, बीनणी अतरो काम करा दो, थोरे घड़ा दो, घड़ा दो। अबे नी लास्ट आज करूँ री मैं, अबे थोने घड़ाणो ही है। आज मैं तो घणो ही काम कर दूं, फटाफट गऊं री बोरी भराऊं, बाकी मारे नी रखड़ी कराणी तो कराणी। बीनणी, थू थारे घर जाइन बई जा, मैं घणो ही काम करूं, मारे टोपस घड़ाणा है। सासू जी, थे रेवा दो, थोरे वस री बात कोनी। थोरे घर रो काम तो वे ही कोनी, लोटो तो अठी वठी मेलीजे कोनी। मारा गोडा दुखे न, कमर दुखे न, अबे थे काम कीकण करो? टोपस भावे जे काम वई। हाँ, अबे थोरा गोडा दुखणा बंद वेगा? सासू जी, मैं कोई कहूँ, बुढ़ापा में देण कराओ कठी मारे, मारे सेवा करनी भारी पड़ जाई, कठी हाथ टोंग भागा नी तो थे बई जाओ एक पाड़े, मैं कर दूं घणो ही काम। अरे वो थ्रेसर वालो खोटी वे रियो, घंटा माथे पया लई वो, हाँ, हुना पया लगावो अठे लड़ायो में। टको काम माथे, हैंग जणा टको जण फटाफट टाइम माथे गऊं निकली। जागा आगू, ओडी लावा दो मने। जगह घणी पड़ी नी, निकलीजे कोनी कने वने। सासू जी आगा वो, सासू जी माथे आंख मीस्योड़ी राखे। सासू जी थे आगू आगा वो, मने काम ही को करा दो रिया नी, वंगी कोई पड़े रियो नी, भरा दो मने ओडियो। अबे दोई टकी काम माथे। वा जल्दी जल्दी ये गऊं भरजो कट्टो में, जद मैं थ्रेसर कन जाऊं वटने। ए बीनणी, वसे वसे थू को आवे है, मने काम करा दे कोनी। सासू जी, वसे वसे मैं कोनी करूं, थे करो रिया, वटी ने भरो कोनी थे, जगह घणी पड़ी नी, बीनणी लारे लारे आणो वे थोने। सासू जी, मैं तो कहूँ थे जईन मस्त सया में बई जाओ, क्यों अठे एनी तावड़ा में बळो हो? थोरती एनी मारी होड़ तो वे कोनी, माजी तो काम वेला कोनी, जको थे पहले ही जईन बई जाओ, हार मान लो, रखड़ी तो अबके मारे ही घड़ावीजी, थे अबके गऊ वडे के जणे थे टोपस वास्ते 20 रुपया वेजो। बीनणी, थने ठा कोनी मैं पहला कितो काम करती जको। हाँ, मैं तो घणो ही वेवे काम, थू लारे पी रेला। सासू जी, अबे थो कोई ओडियो उसे नी को थो हालीजे, ने मैं तो कहूँ के पहले ही थे जईन बई जाओ, कठी मारे वेरे दक करावला थे पग बीजो भोंगाई दियो तो। मौसम में हुतो हुतो रोटी मने देणी पड़ेला। बीनणी, तू इतनी देण मती कर, एड़ो इस पग पो भागो के, तो थू मत नी वे तो हड़र वस में हुआण दीजे, कोई न कोई दूजे मिनख सेवा कर दे। थो जेड़ी बीनणियो वे जाए, पग भाग जाए, पग भाग जाए, टकी है। सासू जी, बुढ़ापो है न, पगों में हास वेग नी वेन, कठी डगमग कीधा अठे खड़िया में, ने कठी निसा पड़िया है तो पा भागो, अन वास्ते कहूँ, मारे को लेणो देणो, थाने भागण शौक है तो भागो, भलो ही भागो, मारे को लेणो देणो। सोकी बात के बीनणी जको हुणनी कोनी। हाँ। टोपस हमें पा आवेला, टोपस टोपस करता करो री अठे। बताओ, घरे तो कदी लोटो भरनी अठी वठी कोनी रखो, थाली वा रोटी खाओ जो वठे वठे पड़ी रे, वनी मने रखनी पड़े। ए अठे गऊ भरावा ने ओडियो उसावा ने। बीनणी, तू लपल चपल कम कर, काम कर काम। आज तो दोई हऊ टकी है कोम माथे, बढ़िया बढ़िया, वा भरो फटाफट बोरियो भरावो, जो कोई है कि गिराक मिलिया, दो बढ़िया गिराक मिलिया, बढ़िया भाव दे रिया, जो अबे गऊ पा दो आगा। बात करो, ग्राहक मिल गया, बढ़िया भाव दे रिया, आ तो बढ़िया बात है। मैं पापा ने पो कहूँ, ओ पापा, अठीने आईजो। हाँ बोल, कोई वियो? कहतो कि अपोरे घरे खावे जितना राख ने बढ़िया भाव मिले रिया, जको बीजा गऊ दो पा आगा। हाँ, हाँ, मारे रखड़ी घड़ावणी है, फटाफट दो थे, रखड़ी घड़ाओ फटाफट। नी, थू बोली रे, मारे टोपस कराणा पहला। अरे, कने रखड़ी घड़ाणी ने कने टोपस घड़ाणा, कोई रखड़ी है ने कोई टोपस है। ए गऊ वढाया ने गऊ कढाई दिया ने अबे थे को के रखड़ी कोई घड़ावो नी, कोम कराए मैं अठे, मारे घड़ावणा पड़ी अबके, नी तो विघन करूला विघन। कोम तो मैं ही करू री अठे, मैं कोई हुती कोनी हूँ, मारे टोपस कराणा है। हाथों हाथ गऊ अण वास्ते वेसू रियो के माथे पया वियोड़ा है, जको वे पहला वे सुकावणा है। अरे किरोणा वाला रे 6 महीना रा पया बाकी है, हैं वने 4 महीना रो लाइट बिल कोनी भरियो। थारे वे काका आई ना बा लाइट भी काटी तो पछे वटे वगर पंखा बई जण ठा पड़ी। थ्रेसर वालो ने वड़ियो ने देवा नी पया उधार लेने आयो हूँ। हेंगो ने के के राखू रियो के गऊ निकलतो ही थोने पया थोरे पाछा दे दूँ, पाछा दे दूँ। ने ए वेरे अठे रखड़ियो पहरनी है ने टोपस पहरना है इन्होंने। मने तो रात दिन आई चिंता सतावे के माथे पया वे मिनको रा देन आगा देण मिटो, ने अनोरे जको रखड़ियो भावे। को बात वी, हर वगत यूं ज को, कणी थोरे वनो ने देणा ने, वनो ने देणा ने, जण देन नी राखी जो उधार राखो ही कां वास्ते? उधार नी राखो, खावा ने कने सीजे को, मैं एकलो खादो कोई? मैं इतो हेमोन आवे, इतना जणा खावा वालो, मैं एकलो कमावा वालो, कटू लऊं बोलो? तो दुकान रा ही थोड़ा घणा पया आवता ही वई नी। दुकान रा आवे जको तो अठे लगाऊ रियो नी, जणे नेपा आई है, आ यूं ही सही की, वावाड़ा रा पया कोनी लागा, नेदोण रा पया कोनी लागा। के भाव आई के जणे घड़ावो, अबे थे नोम मत लो। के भाव आई, अब के भाव आई, अब के कदी भाव आई? अतरा साल निकल गया, मारे रखड़ी को घड़ावीजियो नी। मैं को करूं, घर रा खर्चा ही इतना है। मारे रखड़ी को घड़ावो। तो नी, अब के भाव आई जण घड़ावो। पहर लीजो सासू जी थे ही टोपस। ए बींदणी तो रिसा बळगी। ए वने तो मैं घणी मोनाऊं। हालो अबे घरां गू बात करो पी।